जै माता दी, जै मां चंडी रानी। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल और फेसबुक उप्पर। तुसेंगी अज्ज अस पूरा दसगे जम्मू दा मचेल माता दरबार जाने वास्तै कि'यां कि'यां जाया जंदा ऐ। एह् दिक्खो दोस्तो, एह् करण मार्केट जम्मू ऐ। इत्थूं तुहानू एह् बस पजाग पाडर गुलाबगढ़। एह् तुस दिक्खी सकदे वीडियो दे माध्यम कन्नै। एह् साढ़ी बस ऐ जेह्कड़ी असेंगी सवेरे पाडर गुलाबगढ़ पहुंचाग। दोस्तो, महामाई दी किरपा कन्नै एह् साढ़ी जेह्कड़ी बस ऐ, एह् खड़ोती ऐ इत्थै लंगर पानी, रुट्टी खाने आस्तै। एह् तुस इक, दो, त्रै बस्सां दिक्खी सकदे ओ। अस इसलै अद्धे रस्तै पुज्जी चुके दे आं, जिस जगह दा नांऽ ऐ असर बग्गर, जित्थुआं दे जेह्कड़े राजमा चौल बड़े गै ज्यादा मश्हूर न साढ़े जम्मू कश्मीर च। एह् तुस दिक्खी सकदे, एह् जेह्ड़ियां एह् बस्सां न, एह् त्रै बस्सां सिद्धियां पाडर जाने आह्लियां, मचेल जाने आह्लियां न। एह् तुस दिक्खी सकदे, पूरी जेह्ड़ी बस ऐ, एह् पूरी लोड होई गेदी ऐ। कुछ यात्रा जेह्कड़ी ऐ, कुछ लोक बेचारे इत्थै बैठे दे न, कुछ लंगर खा दे। एह् दिक्खो जी, एह् साढ़ा जेह्ड़ा ऐ लंगर दा प्वाइंट ऐ, इत्थै असें लंगर खाना ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। एह् तुस दिक्खी सकदे, पूरी गड्डियां, बस्सां। एह् जेह्ड़ी बस ऐ, एह् सारियां मचेल पाडर जाने आह्लियां न। एह् व्यू प्वाइंट ऐ, लंगर प्वाइंट ऐ, इत्थै लंगर बड़ा गै शैल लंगर ऐ इत्थै। एह् साढ़ा ढाबा ऐ, इत्थै असें लंगर पानी छकेआ, एह् तुस दिक्खी सकदे। इत्थुआं अस उतरा दे, हून बल्लें बल्लें जा करदे। एह् सब्जी, ताजी सब्जियां तुस दिक्खी सकदे, कोई ओह् निं ऐ, बिल्कुल दोस्तो ताजियां सब्जियां इत्थै रक्खी दियां न। तुसेंगी अस पूरा दसगे मचेल यात्रा दा पूरा, केह् केह् सब्जी होंदी, केह् केह् सब कुछ होंदा, दसगे पूरा। दोस्तो, एह् पूरा जेह्ड़ा तुस दिक्खा करदे ओ, एह् पूरा जाम लग्गे दा ऐ। इत्थै साढ़ियां जेह्ड़ियां गड्डियां पूरियां रोकी ओड़ी दियां न। एह् तुस पूरा दिक्खी सकदे, एह् साढ़ियां गड्डियां पूरियां रुकी दियां न। जाम खोह्ल्ले दा हाली कोई साधन निं ऐ, कोई टाइम टेबल निं ऐ, कुछ निं ऐ। हून अस चले आं बल्लें बल्लें। एह् साढ़े भ्राऽ होर, में थोह्ड़ा चक्कर शक्कर लाई लैन्ने आं ते तुसेंगी दस्सी लैन्ने आं कि किस स्हाबै दा लाका ऐ, किस स्हाबै दा एरिया ऐ किश्तवाड़ दा। एह् तुस दिक्खो, एह् जिन्नियां बी गड्डियां रुकी दियां न, एह् जिन्ने बी लोक बैठे दे न, सारे बस्सें आह्ले न जां फिर अपने शरधालु न, यात्रु न, जां फिर लोकल लोक न इत्थै बैठे दे। एह् ग्रांऽ दी जेह्ड़ी जिंदगी ऐ, दिक्खी सकदे दोस्तो तुस। साढ़े ब्लॉग कन्नै पूरा जुड़े दे रवेओ, अस तुसेंगी पूरा ब्लॉग बिच दसगे इत्थुआं दियां जेह्ड़ियां शैल शैल जगह। अस पुज्जी गे सवेरे किश्तवाड़। एह् गड्डियां रोकी दियां इत्थै, चैकिंग होआ दी, एह् तुस दिक्खी सकदे। एह् किश्तवाड़ दा व्यू तुसेंगी दस्सन जा करदे आं। एह् किश्तवाड़ ऐ। एह् साढ़ियां बस्सां खड़ोती दियां। एह् तुस दिक्खी सकदे किश्तवाड़ दा मंदर ऐ, जित्थै अस हून आए आं। जेह्ड़ी साढ़ी यात्रा ही, ओह् साढ़ी रोकी दित्ती गेई ऐ। कारण एह् होएआ कि अग्गें आखा दे कि लैंडस्लाइड होआ करदा ऐ, जेह्दी बजह कन्नै जेह्ड़ी यात्रा ऐ, ओह् रोकी देई ओड़ी ऐ। तुस दिक्खो, किश्तवाड़ दा मंदर ऐ, बड़ा गै शैल मंदर ऐ। इत्थै साढ़े जेह्ड़े जिन्ने बी इत्थै भगत न, सेवादार न जां संगत ऐ, सारी इत्थै रुकी दी ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, टैंट बिच रुके दे न। एह् पूरा तुस दिक्खी सकदे मंदर, इत्थै लंगर दी व्यवस्था बी होई सकदी ऐ, कैंप बी लग्गे दा, सब हर चीज़ लग्गी दी ऐ। दोस्तो, एह् मंदर ऐ, अस मंदर च जाने दा पूरा प्रयास करा करदे आं। एह् तुस दिक्खी सकदे पूरा मंदर। जिस अगर असेंगी अनुमति थ्होग अंदर जाने दी, अस जागे। जिस अगर असेंगी वीडियो बास्तै बोलङन, अस जागे। एह् तुस दिक्खी सकदे दोस्तो। एह् मंदर ऐ किश्तवाड़ दा। एह् तुस दिक्खी सकदे ते पूरा किश्तवाड़ दा व्यू साढ़े यूट्यूब चैनल, फेसबुक पेज उप्पर दिक्खी सकदे तुस। सारे थमां बड्डा ग्राउंड ऐ, स्पोर्ट्स ग्राउंड ऐ। असें सोचेआ कि इस ब्लॉग दे बिच इस बार अपने जेह्ड़े व्यूअर्स न जां सब्सक्राइबर न जां फालोवर न, उ'नेंगी अस एह् दस्सी सकने आं कि जम्मू कश्मीर दा सारें कोला बड्डा स्टेडियम मिगी लग्गा दा एह् किश्तवाड़ बिच गै बड़ा बड्डा ग्राउंड ऐ। अस इत्थुआं तुसेंगी दस्सने दी कोशिश करा करदे आं। एह् तुस पूरा ग्राउंड दिक्खी सकदे ओ, पूरा ग्राउंड दस्सने दी अ'ऊं तुसेंगी कोशिश करगा। एह् दिक्खी सकदे तुस, ओह् लास्ट जित्थै तक तुसेंगी जेह्ड़ी पूरी जगह लब्भा दी ऐ, पूरा ग्राउंड ऐ दोस्तो। जेह्ड़ा में पिछला ब्लॉग बनाया हा, उस पिछले ब्लॉग दे बिच में तुसेंगी किश्तवाड़ दा जेह्ड़ा ग्राउंड हा, ओह् नहा दस्सेआ। इस बार तुस किश्तवाड़ दा ग्राउंड बी दिक्खी सकदे। में जूम करने दी कोशिश करगा, दिक्खो, एह् दिक्खो जी, इन्ना जूम करने दे बाद लास्ट ओह् दिक्खो, एह् दिक्खो, पूरा तुसेंगी ग्राउंड दस्सेआ ऐ किश्तवाड़ दा। एह् इत्थै तुस दिक्खी सकदे, काफी सारे लोक न जेह्कड़े रुके दे न। किश लोक इत्थै ट्रेनिंग करा दे, किश 15 अगस्त दी रिहर्सल करा दे। पूरा एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् इक ग्राउंड बी ते ऐ, इक किस्म दा पूरा एरिया पद्धरा ऐ। साढ़े चैनल दे राहें तुस दिक्खी सकदे दोस्तो। बने दे र'वेओ तुस साढ़े यूट्यूब चैनल उप्पर, फेसबुक पेज उप्पर। तुसेंगी अस एह्दे थमां अच्छियां अच्छियां, शैल शैल चीजां दस्सने दी कोशिश करगे। एह् दिक्खो, एह् पूरा ग्राउंड ऐ। एह् दिक्खो दोस्तो, ग्राउंड। इत्थै लग्गे दा जाम, यात्रा जेह्ड़ी ऐ, जाम लग्गे दा ऐ। दोस्तो, एह् सिर्फ ब्लॉगिंग बास्तै वीडियो ऐ, समझी गल्ल? एह् जेह्ड़ा जाम ऐ, एह् पूरा जाम लग्गे दा ऐ। और एह् नाला दिक्खो। जाम लग्गी गेआ। जाम लग्गेआ, क्या बात ऐ। नेटवर्क निं ऐ, पानी निं छोड़नी। ओए निं आई, ओह् अग्गें आह्ली। एह् आह्ली निं ऐ कि एह् बी उद्धर जानी, ओह् आह्ली मोगे, ओह् बी उद्धर जानी, जाने दे इलाके ही ऐ ना। हां। रिलेटेड ही यार, होर नेईं, कोई शक्क नेईं ऐ। एह् इस ब्लॉग बास्तै वीडियो बनाई, बिच दूए कम्मै बी यूज होई जानी। फिर ओह् गड्डी बड़ी बड्डी होई जंदी। ना, ना, ओह् टेंशन होर। दरेआ दिक्खो जी। आ फोटो बन गया, थल्ले डिग्गो। दोस्तो, जै माता दी, जै मां चंडी रानी। अस इसलै पुज्जी गेदे आं फिलहाल गुलाबगढ़ दा बस स्टैंड ऐ। अस उत्थै पुज्जी गेदे आं इसलै अस, ते अस तुसेंगी पूरा बस स्टैंड गुलाबगढ़ दा दस्सने दी पूरी कोशिश करगे। एह् पूरा बस स्टैंड ऐ, एह् पूरा बस स्टैंड गी रस्ता जंदा ऐ सारा। एह् मार्केट ऐ। पगड़ी। उद्धरा आना ना हून, उद्धरा घूमना ऐ। हेलीकॉप्टर हो गया, लब्भेआ। गया। दोस्तो, एह् हेलीपैड ऐ, इत्थुआं जेह्ड़ी हेलीकॉप्टर सेवा शुरू होंदी ऐ गुलाबगढ़ थमां मचेल दरबार बास्तै। तुस दिक्खी सकदे हेलीपैड, एह् इक हेलीकॉप्टर इत्थै लग्गे दा ऐ। एह् पूरा हेलीपैड ऐ, इत्थै ऑनलाइन बुकिंग होंदी ऐ। एह् दफ्तर बने दा। इं'दा। एह् रैस्ट रूम इं'दा बनेआ, इत्थै रैस्ट बगैरा करदे न। दोस्तो, एह् पूरा इं'दा दफ्तर बने दा। एह् जेह्ड़ा तुसेंगी में दस्सन जा करदा आं, एह् गुलाबगढ़ दा हैलीपैड ऐ। इत्थै हैलीपैड पर ज्हाज दी टिकट होंदी ऐ, रजिस्ट्रेशन होंदी ऐ, इत्थुआं जेह्ड़ी हैलीकाप्टर सेवा शुरू होंदी ऐ। तुस दिक्खी सकदे दोस्तो। तो इक हैलीकाप्टर होर आया ऐ, एह् हून लैंड होने आह्ला ऐ। एह् हैलीकाप्टर सेवा गुलाबगढ़। इत्थुआं हून चली पेआ ऐ बापस। बड्डे पैह्र दा टैम ऐ, एह् तुस दिक्खी सकदे, पूरा रश जेह्ड़ा ऐ, इन्ना रश पेदा ऐ, एह् तुस दिक्खी सकदे। एह् जेह्ड़ी जगह ऐ दोस्तो, गुलाबगढ़ दी जगह ऐ, गुलाबगढ़ बस स्टैंड, जित्थुआं गड्डी जेह्ड़ी ऐ मचेल गी जंदी ऐ, थोह्ड़े अग्गुआं असेंगी गड्डी थ्होई जानी। तुस दिक्खी सकदे, सवेरे सवेरे चाह्, में भाई चाही दा शकीन बड़ा, में चाह् बड़ी पीना। जै माता दी। जित्थुआं असेंगी लाइव कवरेज आने दा मौका थ्होग, अस जरूर आगे, जरूर तुसेंगी लाइव दस्सने दी कोशिश करगे। दोस्तो, इस लंगरै च असें चाह् पीती ऐ, बड़ा सोह्ना लंगर ऐ गुलाबगढ़ दा। आओ, इत्थै बी लंगरै दी चाह् पियो। जिन्ने बी शरधालु, जिन्ने बी भ्राऽ, भाई, भैन, बीर हैन, इस लंगरै च जरूर लंगर खाएओ, चाह् पियो जरूर। हून दोस्तो, इत्थुआं जेह्ड़ी साढ़ी ऐ मचेल यात्रा शुरू होनी ऐ गड्डी आह्ली, जित्थै तक्कर असेंगी गड्डी ने पहुंचाना ऐ, पजाना ऐ गुलाबगढ़ थों चशोती। ते इत्थुआं जेह्ड़ा साढ़ा, इत्थुआं थोह्ड़ी अग्गें जेह्ड़े टैम्पू लग्गे दे न, इत्थुआं असेंगी गड्डी थ्होई जानी, इत्थुआं असें बल्लें बल्लें टुरी पौना। एह् तुस उप्पर बोर्ड दिक्खी सकदे, बोर्ड लग्गे दा बार्डर रोड्स आर्गेनाइजेशन। त्यारी 21 किलोमीटर, मचेल 31 किलोमीटर, किलाड़ 69 किलोमीटर, मिंदल जेह्कड़ा ऐ 82 किलोमीटर, टंडी जेह्ड़ा ऐ 186 ऐ, मनाली 250 किलोमीटर ऐ इत्थुआं। दोस्तो, एह् तुस दिक्खी सकदे, इत्थुआं जेह्ड़ा नमां जेह्ड़ा एह् बने दा ऐ टैम्पू स्टैंड, इत्थुआं जेह्ड़ा व्यू तुस दिक्खी सकदे, एह् गुलाबगढ़ दा एरिया ऐ। हून इत्थुआं असेंगी कोई ना कोई गड्डी थ्होई जानी ऐ उप्पर जाने आस्तै। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। जीव निकसी। जय माता दी। मुल्ल नहीं लगदा। जय माता दी। जयकारा शेरां वाली दा। भगवान की जय। तुस दिक्खी सकदे दोस्तो, किन्ना शैल लौह्का हारा पानी बगा दा, नाड़ा जिसी आखदे देसी भाशा बिच, साढ़ी डोगरी भाशा च आखदे नाड़ा, हिंदी बिच गलांदे न झरना। एह् साढ़े जम्मू कश्मीर दी सुंदरता ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, एह् कोरजुआं पानी ऐ, नैचुरल, जिसी आखदे नैचुरल पानी। इस पानियै ने ना कोई बमारी ते ना कोई दुख ते ना कोई दलिद्दर। एह् पानी पियो ते शुद्ध रवो। एह् दिक्खी सकदे तुस, बिल्कुल शुद्ध पानी ऐ। एह् प्हाड़ दिक्खी सकदे, इस प्हाड़ै उप्परा एह् पानी आवा करदा ऐ। गलांदे कि गड्डी चशोती तक्कर जा दी ऐ, ऐसा वैसा कुछ निं ऐ। गड्डी जेह्ड़ी लास्ट जेह्ड़ी गड्डी ऐ, ओह् हमोरी तक्कर जा दी ऐ। तुस दिक्खी सकदे, हमोरी टैक्सी स्टैंड ऐ, इत्थै लास्ट जेह्ड़ा गड्डियें दा स्टाप ऐ। एह्दे अग्गें गड्डी कोई निं जा दी ऐ। इत्थुआं जेह्ड़ी यात्रा ऐ, ओह् पैदल शुरू होंदी ऐ। चशोती जेह्कड़ा ऐ, ओह् अग्गें ऐ, चशोती बड़ा अग्गें ऐ, एह् हमोरी ऐ। जै माता दी, जै मां चंडी रानी। बने र'वो साढ़े यूट्यूब चैनल और फेसबुक पेज उप्पर। दोस्तो, एह् जेह्ड़ा तुस ग्रांऽ दिक्खा करदे ओ, एह् आई गेआ चशोती। दिक्खो किन्ना शैल ग्रांऽ ऐ चशोती दा। एह् इत्थुआं तुसेंगी लौह्कियां लौह्कियां दकानां, हट्टियां दिक्खना शुरू होई जानियां। ते तुस किश खाई बी सकदे ओ, पी बी सकदे ओ, कोई चक्कर निं ऐ। एह् तुस ग्रांऽ दा जेह्ड़ा सुंदर शैल नज़ारा दिक्खा करदे ओ, एह् नज़ारा ऐ चशोती ग्रांऽ दा। एह् हून दिक्खो ढोल कि'यां बजना ऐ। दोस्तो, एह् तुस दिक्खी सकदे चशोती पैह्लें कोला बड़ा शैल इत्थै हून व्यवस्था होई गेदी ऐ, बड़ी शैल सुविधा होई गेदी ऐ। एह् तुस दिक्खी सकदे निक्के लौह्के लौह्के ढाबे, तुस रुट्टी खाई सकदे। एह् तुस दिक्खी सकदे, एह् साढ़ा चशोती ग्रांऽ, बड़ा शैल ग्रांऽ ऐ। मा चंगा लगदा। एह् चशोती ऐ, एह् चशोती पूरा ग्रांऽ ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, एह् उप्पर बी तुस प्हाड़ दिक्खी सकदे ओ। एह् बड़ा गै शैल अजब नज़ारा ऐ चशोती दा। ठीक ऐ, असें सोचेआ तुसेंगी इक बारी परतियै ब्लॉग दे बिच अस तुसेंगी पूरा ग्रांऽ दस्सने दी पूरी कोशिश करगे, पूरा दस्सगे कि चशोती, मचेल, जित्थै जित्थै असेंगी जाने दी सुविधा थ्होग, जित्थै जित्थै जागे अस अपने व्यूअर्स गी, अपने फालोअर्स गी पूरा दस्सगे। ते साढ़े कन्नै तुस जुड़े दे र'वेओ लास्ट तक्कर, तुसेंगी अस सब किश दस्सगे। जै माता दी। एह् चशोती दा दोस्तो पैह्ला लंगर ऐ। जिसलै अस गड्डी चा उतरने आं, पैह्ला लंगर जेह्ड़ा औंदा ऐ चशोती दा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ दोस्तो, एह् चशोती ऐ, माता रानी का लंगर ऐ इत्थै, ठीक ऐ। एह् तुस दिक्खी सकदे व्यू बिच चशोती, एह् चशोती ग्रांऽ दे प्हाड़ बी तुस दिक्खी सकदे। अस चले आं लंगर खाने गी, भुक्ख बी लग्गी दी थोह्ड़ी थोह्ड़ी। सोचेआ दिलै च, में चलो लंगर खाई लैन्ने आं, लंगर खाना बी बड़ा जरूरी ऐ। हून अस आई गे आं लंगर च, एह् लंगर सेवा ऐ। एह् लंगर सेवा ऐ दोस्तो, एह् चशोती ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। इत्थों हून असें लंगर बी खाना ऐ। लाओ प्लेटां। केह् चक्कर ऐ? दाल चौल ऐ। हां, ठीक ऐ, दाल चौल हैन, कोई गल्ल निं ऐ। दाल चौल चलनगे, दौड़नगे। एह् दिक्खी सकदे तुस, पैह्ली बार इन्ना रश ऐ। रश इस वास्तै दोस्तो, जेह्ड़ा कुंडेल आह्ला लंगर हा, ओह् लंगर पटोइयै हून चशोती आई गेदा ऐ। तां करियै दोस्तो, इत्थै लंगर च रश ऐ, मता गै ज्यादा रश ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। अगर तुसेंगी एह् लंगर शैल लग्गा दा होऐ, जां तुस आए दे होवो इस लंगर इत्थै, जां इत्थै तुसें लंगर खाद्धे दा होऐ, जै चंडी मां जरूर लिखेओ, जै मां मचेल आह्ली जरूर लिखेओ। एह् तुस दिक्खी सकदे, एह् प्हाड़ दिक्खी सकदे तुस। एल्लै बी इन्नी ठंड ऐ, पुच्छो गै मत। लंगर खाने आस्तै दोस्तो लैनां लग्गी दियां, बिल्कुल रूल गी फालो करा दे। एह् आई गे साढ़े आस्तै थाली लेइयै, में लेई लेई। चाही दा गलास। चाह् दा गलास बी ऐ कन्नै, दिक्खो, इक कन्नै चाह्, कन्नै थाली। ते हून मिगी देई ओड़ो थोह्ड़ी हारी बक्खी, तुस इत्थै आई जाओ अग्गें। एह् लंगर ऐ, लंगर वास्तै जा दे आं, लाइन च लग्गे दे आं, बिल्कुल लैने च लग्गे दे न। जिन्ने बी मां दे भक्त न, मां दे चाह्ने आह्ले न, मां कन्नै हिरख करने आह्ले न दोस्तो, सारे लैन च लग्गियै बिल्कुल प्यार कन्नै, शरधा कन्नै लंगर आह्ली साइड जा दे न, लंगर आह्ली बक्खी जा करदे न। असें महामाई दी किरपा कन्नै, मां चंडी रानी दी किरपा कन्नै लंगर खाई ओड़ेआ ऐ। बड़ा गै शैल लंगर बनेआ हा, कोई शब्द निं ऐ मेरे वास्तै। मतलब लंगर सारे गै शैल होंदे न, माड़ा लंगर कोई निं होंदा, पर एह् लंगर हा ना जेह्ड़ा, मता गै शैल लंगर हा। ते हून तुसेंगी अस मां, इत्थै अस चशोती रुके दे आं। एह् लौह्का हारा मां आखदे इत्थै खड़ोती ही, आनियै दर्शन दित्ते हे। एह् तुस दिक्खी सकदे चशोती। एह् ऐ, एह् मंदर ऐ, बड़ी शैल गै महिमा ऐ माता रानी दे दरबार दी। एह् तुस दिक्खी सकदे, दूआ मंदर बी दिक्खी सकदे, मां काली दा मंदर ऐ। एह् तुस दिक्खी सकदे दोस्तो, एह् तुस दिक्खी सकदे, माता काली दा मंदर ऐ। एह् माता रानी दा मंदर ऐ, तुस दिक्खी सकदे। जै मां काली। श्री मनसा राम जी ने अपना करवाया हा, मंदर बनवाया हा। एह् तुस दिक्खी सकदे दोस्तो। मेरे दिलै च ख्याल आया हा, एह् चाह् बी I ऐ साढ़े आस्तै, असें चाह् बी पीने आं। महैं, भरजाई होर चाह् लेइयै आए, आखा दे, "चाह् पी लैओ।" चाह् बी पी लैन्ने आं। हून ओह् गेदे न गुआची ते हून चले आं उ'नेंगी अ'ऊं तुप्पने। एह् तुस, हून उ'नेंगी तुप्पा में। असें हून इत्थुआं लंगर खाद्धा ऐ माता रानी दा, ते हून अस चले आं माता रानी दे दरबार, मां चंडी रानी दे दरबार। ते जयकारा मां चंडी रानी दा, बोल सांचे दरबार की जय, मां के प्यार की जय। हून अस चले आं इत्थुआं बल्लें बल्लें। एह् तुस दिक्खी सकदे मेरे पिच्छे जेह्कड़ा एह् कनातां लग्गी दियां न, एह् जेह्ड़ियां एह् कनातां लग्गी दियां न, एह् लंगर दियां कनातां हियां। हून अस चले आं इत्थुआं बल्लें बल्लें माता रानी दा नांऽ लेइयै। एह् दिक्खी सकदे तुस रस्ता मचेल दरबार, मां चंडी रानी दरबार जाने आह्ला। दिक्खो किन्नियां रौनकां लग्गी दियां न, किन्ना शैल नज़ारा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, एह् लौह्का हारा बच्चा जी। कुड़िया दी गर्मी लग्गी। ओ हो हो। एह् बड़ी गर्मी ऐ। बड़ी गर्मी ऐ, खोलो। एह् टोपी, टोपी पाई। मचेल माता आह्ली दरबार दा जेह्ड़ा रस्ता ऐ, किन्ना शैल रस्ता ऐ। और जेह्ड़ी संगतां न, इ'यां आवा करदियां न। एह् दिक्खी सकदे तुस दोस्तो। इन्ना खतरनाक रस्ता ऐ, दिक्खी सकदे ओ। जै मां चंडी। दिक्खी सकदे तुस रस्ता, किन्ना खतरनाक रस्ता ऐ इत्थुआं दा। एह् चनाब दरेआ दिक्खो, जेह्कड़ा अखनूरा तुसेंगी बिल्कुल शांत लभदा ऐ। हून तुस एह्दी आवाज़ दिक्खो और गैहराई दिक्खो। एह् दिक्खो तुस, एह् गंगा ऐ, एह् दरेआ निं ऐ। और दिक्खो, किन्नी ठंडी ठंडी जेह्ड़ी ऐ फुहार आवा करदी ऐ। केह् अजब नज़ारा ऐ। महामाई दे दरबार जाने आस्तै, जाने दा रस्ता जेह्कड़ा, ओह्दे दरबार दा अजब नज़ारा तुसेंगी अस दस्सन जा करदे आं। ते पूरियां संगतां खड़ोती दियां न। तुस दिक्खी सकदे दोस्तो ते मित्रो, सज्जनो, तुस चनाब दरेआ दा भाव दिक्खी सकदे, किन्ना आवाज़ करा दा ऐ, किन्नी ठंडी ठंडी जेह्ड़ी ऐ ओह् फुहार आवा करदी ऐ, एह् तुस दिक्खी सकदे। एह् तुस दिक्खी सकदे प्हाड़ बड्डे बड्डे। आहा। एह् तुस दिक्खी सकदे चनाब दरेआ, किन्नी आवाज़ ऐ एह्दी, इन्ना गैह्रा ऐ, अंदाज़ा निं लाई सकदे। मस्सू दा पैह्ला लंगर आंदा ऐ, जेल्लै अस जातरा करने आं मां चंडी रानी दी। एह् इत्थै लंगर बी ऐ। इत्थै तुसेंगी हर सुविधा, हर फैसिलिटी, हर चीज़ तुहानू थ्होई जानी ऐ। एह् तुस दिक्खी सकदे ओ दोस्तो, मित्रो, सज्जनो, एह् मस्सू ग्रांऽ ऐ। एह् दिक्खो जी, इत्थै तुसेंगी लंगर सेवा पूरी ओके थ्होग। एह् दिक्खी सकदे तुस लंगर, एह् कतारां लग्गी दियां न। बड़े प्यार कन्नै, बड़ी इज्जत कन्नै लोक जेह्ड़े हैन माता रानी दा लंगर छका करदे न। इत्थै तुसेंगी दोस्तो दवाइयां थ्होनियां न। अगर कोई बमार होई जंदा जां किश बी होई जंदा, कोई बी दिक्कत औंदी ऐ, इत्थै तुहानू दवा थ्होनी ऐ फ्री ऑफ कास्ट, कोई 1 रपेआ निं ऐ, मुफ्त दवाइयां न। एह् दिक्खी सकदे दोस्तो, ते तुस पढ़ी बी सकदे ओ, मुफ्त, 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 जहाँ पर दवाई मुफ्त मिलती है, all medicine, all available here। इत्थै तुस दिक्खी सकदे, लंगर बी ऐ, दवाइयां बी हैन, ते तुस दवा बी लेई सकदे। इत्थै तुस किश बी लेई सकदे ओ। एह् आई गेआ ग्रांऽ, असें एह् लंगर क्रॉस करी ओड़ेआ। हून अस ग्रांऽ आह्ली साइड अग्गें बधा ने आं, मस्सू कोला अग्गें। एह् तुस दिक्खी सकदे ओ दोस्तो। एह् दिक्खो जी दोस्तो, किन्ना शैल पुल ऐ। इस पुलै उप्पर जेह्ड़ा जाने दा नज़ारा ऐ ना, ओह् कुतै निं ऐ। दिक्खो, लौह्का हारा पुल ऐ, देसी जुगाड़ करियै बनाए दा। एह् दिक्खो जी, चनाब दरेआ ठाठां मारा दा ऐ। एह् पुल दिक्खो ते संगतां दिक्खो। एह् पुल ऐ जी, एह् रस्ता, एह् तुसेंगी रस्ता दस्सां, एह् यात्रा आवा दी ऐ, एह् रस्ता, एह् पुल, किन्ना शैल नज़ारा ऐ इस रस्ते दा। एह् दिक्खो जी, मचेल रस्ता, किन्ना लौह्का लौह्का रस्ता ऐ। इत्थुआं मस्सुआं खिच्चियै इक्कै बंदा निकलदा ऐ। एह् दिक्खो, कन्नै कन्नै हैलीकाप्टर दिक्खो जी, हैलीकाप्टर सेवा, एह् जा करदा ऐ, ओह् गेआ। एह् चनाब, एह् रस्ता, एह् रस्ता ऐ दोस्तो। एह् दिक्खो, एह् रस्ता ऐ। इत्थुआं अगर बंदा थोह्ड़ा हारा स्लिप होएआ, सिद्धा दरेआ। पर माता रानी दी इन्नी किरपा होंदी ऐ, अजें तक कोई ऐसा हादसा होएआ निं ऐ। एह् दिक्खी सकदे दोस्तो, मचेल दरबार आह्ली जाने आह्ला रस्ता, मां चंडी रानी दरबार जाने आह्ला रस्ता जेह्ड़ा ऐ, एह् तुस दिक्खी सकदे ओ। एह् ऐ खतरनाक रस्ता जेह्ड़ा तुस दिक्खा दे ओ, बिल्कुल लौह्का रस्ता ऐ, थल्लै खाई ऐ, थल्लै नाला ऐ। तुस दिक्खी सकदे बड्डे बड्डे पत्थरें बिच्च एह् रस्ता ऐ। एह् दिक्खो, होर एह् थल्लै दिक्खो, पूरा थल्लै दरेआ। ते दोस्तो, रस्ता इन्ना गै, एह् रस्ता ऐ, एह् रस्ता ऐ। एह् दिक्खी सकदे तुस। एह् कुछ यात्रा, कुछ संगत, कुछ मां दे भक्त जेह्ड़े दर्शन करियै बापस आवा करदे न। अस जा करदे आं। इत्थुआं मचेल कम से कम 2 जां 3 किलोमीटर दी दूरी च ऐ। फ्ही अस मचेल पुज्जी जाना। एह् दिक्खो, रस्ता दिक्खो तुस, होर किश निं। जेह्ड़ा रस्ता ऐ ना, रस्ता दिक्खो। एह् रस्ता ऐ, बिल्कुल इन्ना सौड़ा सौड़ा रस्ता, थल्लै नाला। पाइयै जाना कुत्थै होंदा? टाइम, हां। थल्लै दिक्खो। अस पुज्जी गे आं मां मचेल आह्ली दे दरबार, मचेल दरबार। ओह् जेह्ड़ा सामनै तुसेंगी ग्रांऽ लब्भा दा, तुसेंगी में अग्गें करियै दसगा। ओह् सामनै जेह्ड़ा मंदर ऐ, ओह् मां मचेल आह्ली दा मंदर ऐ। में जूम लागा करन, ओह् सामनै। जै माता दी। जै माता दी। रविर, लंगरै च रौनकां लग्गी दियां, सारे लंगर खा दे। कोई दर्शन करियै माता रानी दा भक्त आवा दा ऐ, कोई जा करदा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। जै चंडी मां, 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 जै चंडी मां। ढोल ते नगाड़े दरबार च। थोह्ड़े पिच्छें अस, दिक्खो जी, ढोल ते नगाड़े कि'यां बज्जा करदे न। दिक्खो जी। अस पुज्जी गेदे। एह् दिक्खो पुल, जेह्कड़ा एह् पुल जोड़दा ऐ मचेल दरबार गी। एह् दिक्खो जी दोस्तो पुल, बड़ा गै शैल पुल ऐ। जै चंडी मां, जै चंडी मां। एह् साढ़े भ्राऽ होर जा दे न अग्गें अग्गें, एह् बी आखा दे अ'ऊं बी थोह्ड़ा हारा ब्लॉग बनाई लैन्ना। में चलो तुस बनाई लैओ। अस पुज्जी गे हून लंगर च। एह् दिक्खो जी, लंगर दा बड़ा गै शैल प्रबंध कीते दा ऐ। एह् दिक्खो, एह् मचेल दा पैह्ला लंगर ऐ जेह्ड़ा अस जिसलै मचेल दा औन्ने आं, पैह्ला लंगर ऐ। मैंने नहीं खाना। एह् दिक्खी सकदे ओ, एह् लैनां लग्गी दियां न जेह्ड़ियां माता रानी दे दर्शन करने आह्ले भक्त न, माता रानी दे प्यारे भक्त न, शरधालु न। उं'दियां लैनां दिक्खी लैओ, किड्डियां लम्मियां लम्मियां कतारां लग्गी दियां न, एह् तुस दिक्खी सकदे। एह् दिक्खी सकदे दोस्तो, एह् लैनां लग्गी दियां। चलिए, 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 रास्ता छोड़िए, चलिए, चलिए। रश बड़ा ऐ इस टाइम, जेह्ड़ा रश ऐ ओह् बड़ा रश ऐ। दूजी लैन ना कोई करो, लैन लाओ, लैन। चलिए ना, जाना। एह् दिक्खी सकदे तुस। जै माता दी, जै माता दी, जै माता दी। एह् दिक्खो दोस्तो, एह् लैनां लग्गी दियां न जेह्ड़ियां दर्शन करने गी जा करदे न शरधालु। एह् तुस दिक्खी सकदे। चलो, चलो। फालतू बननी। यही है वो। एह् दिक्खी सकदे तुस, अस इसलै मचेल दरबार आं। अजें असें दरबार उप्पर जाना, जेह्ड़ियां इत्थै लैनां लग्गी दियां, तुस दिक्खी सकदे किन्नियां लम्मियां लम्मियां कतारां लग्गी दियां न। एह् तुस लैनां दिक्खी सकदे, किन्नियां लम्मियां लम्मियां लैनां लग्गी दियां न। हर हर महादेव। का दर्शन वर्शन किया है, सब कुछ करके, दर्शन करके वापस चले गए। एह् तुस दिक्खी सकदे, केड्डी बड्डी जेह्ड़ी लैन ऐ, ओह् लग्गी दी ऐ इत्थै। तेरे तो मजे मजे। जै माता दी, खाली गिलास। झंडे ला दे इत्थां बंदा फोटो। भैया, चलना। एह् अस तुसेंगी जेह्ड़ा ऐ दस्सा करदे आं, तुस दिक्खी सकदे। दिक्खो जी दोस्तो, केड्डी लम्मी जेह्कड़ी लैन ऐ, ओह् लग्गी दी ऐ। जि'नें दर्शन करने न, उं'दियां लाइनां दिक्खो तुस, केड्डियां लम्मियां लम्मियां लाइनां लग्गी दियां न। एह् दिक्खी सकदे। जेह्ड़ी एह् लैन जेह्कड़ी ऐ, इत्थै खत्म होआ दी ऐ। एह् फिर बी इत्थै थोह्ड़ी लाइन जेह्कड़ी ऐ शरधालुएं दी, भक्तें दी, ओह् इत्थै तक्कर दोस्तो खत्म होई गेदी ऐ। एह् तुस दिक्खी सकदे इत्थै। एह् पूरा जेह्कड़ा ऐ दोस्तो, मिल गया। बस जेह्ड़ी लैनां हियां लग्गी दियां, ओह् तुसेंगी असें दस्सी ओड़ी ऐ कि कुत्थै तक्कर एह् लैन लग्गी दी ही। एह् तुसें दिक्खी ओड़ी ऐ दोस्तो, ते जै माता दी जरूर लिखेओ। एह् इत्थै जै मां चंडी, जै मां चंडी, जै मां मचेल वाली। अस पुज्जी गे मचेल दरबार। एह् तुस दिक्खी सकदे, महामाई दी किरपा होई ऐ, पुज्जी गे दरबार अस। करो जी दर्शन मां मचेल आह्ली दे, मां चंडी रानी दे, मां पाटर आह्ली दे की जै। बोल सांचे दरबार की जै। बड़ी उच्ची उच्ची झीला हो, मौज लगनी कुंडेला हो, बड़ी उच्ची उच्ची झीला हो, रात कटनी जसोती हो। मां चंडी रानी दा दरबार, मां मचेल आह्ली दा दरबार, एह् तुस दिक्खी सकदे। अस तुसेंगी दर्शन कराने दी कोशिश पूरी करगे। जै माता दी, जै माता दी दोस्तो। डुग्गर सीरीज फेसबुक ते यूट्यूब चैनल उप्पर तुस लाइव दर्शन करा करदे ओ। ओके, एह् तुस दिक्खी सकदे मां चंडी रानी दा दरबार, मां मचेल आह्ली दा दरबार। असें पूरी कोशिश कीती ऐ अंदर तक्कर जाने दी, असेंगी परमिशन नेईं थ्होई। ओह् इस बास्तै परमिशन नेईं थ्होई दी कि रश बड़ा हा, जेह्दी बजह कन्नै असेंगी अंदर फोन लेने कन्नै मना करी दित्ता गेआ ऐ। एह् तुस दिक्खी सकदे दोस्तो, जेह्ड़े मेरे बीर भाई, सज्जन मित्तर माता रानी दरबार नेईं आए दे, ओह् इत्थुआं जरूर दर्शन करी सकदे। साढ़े Facebook page Duggar series, YouTube channel Duggar series उप्पर। एह् तुस दिक्खी सकदे, रश बड़ा ऐ एल्लै, भीड़ बड़ी ऐ, जेह्दी बजह कन्नै असेंगी परमिशन नेईं दित्ती गेई ऐ। तुस करो लाइव दर्शन। जै माता दी, जै मां चंडी, जै मां चंडी, जै मां चंडी रानी। एह् करो जी तुस दरबार दे दर्शन, मां चंडी रानी दे दरबार दे दर्शन। आया। एह् दिक्खो जी, पंडित होर टिक्का ला करदे न, सारें गी टिक्का ला करदे न। इं'दे बास्तै सारे इक्कै नेह् न, सारे बराबर न। रश दिक्खो, मता गै जैदा रश ऐ, इन्ना रश ऐ कि इस रश दे बिच अंदर जाना बड़ा मुश्कल ऐ। हां जी, लोआई ओड़ेआ। आओ। बस उ'ऐ करा ना। एह् दिक्खो जी, किन्ना शैल प्हाड़ ऐ, किन्नी सोह्नी हरियाली ऐ। एह् पूरा दिक्खी सकदे तुस लाइव कवरेज। माई, उस कन्नै पूरी माई लब्भै दी। हां। ओह् देखो। मार की जय। एह् देखो, पूरी कैप्चर ऐ। ओह् देखो। वो आ गई। वो देखो, वो देखो, वो देखो। लेजर लाइट बज्जा दी ऐ, लेजर लाइट कौन मारा दा? एह् कोई बाह्रा दा ऐ ना? लेजर लाइट बज्जा दी। एह् केह् चक्कर ऐ? लेजर लाइट निं दूर जंदी ऐ? लेजर लाइट मारा दा कोई। हैं? वो देखो, वो देखो, वो देखो। Laser light. Capture नहीं हो रही है ना? हाँ, वो देखो, वो देखो। हर हर महादेव। हर हर महादेव। वो देखो, इत्थों नहीं बज्जा दा ऐ। बज्जा दा कुत्थों? ओ, एक और आ गई। अरे! ये ज्योति है। ये जोत, ये ज्योति, ये ज्योति। वो देखो, वो देखो, डबल जोत। डबल जोत है ना? जी, वही तो समझ नहीं आ रही है ना। अब गायब, अब आगे फिर डबल, डबल आएगी फिर से। पागल बंदा है ना, लेजर लाइट मारे। वो देखो, डबल। कट्ठियां जोतां ना। अज्ज दो निकले नी, पिछले साल पंज निकले। पंज ही हियां। पंज ही। दोस्तो, अस आवा ने आं माता रानी दे दरबार दे दर्शन करियै बापस आवा ने आं। महामाई दा बड़ा प्यार थ्होआ, बड़ा हिरख थ्होआ। मंगलवार ऐ अज्ज, अज्ज टैम बी 8 दा टैम होआ दा। मंगलवारें बी दर्शन कीते माता रानी हुंदे। ते हून अस चले आं बापसी महामाई दे प्यार कन्नै जम्मू बापस आवा ने आं। जै माता दी, जै माता दी। दोस्तो, एह् असें चाह् पीती, लंगर च चाह् पीती, जेह्ड़ा चाह् मजा हा, ओह् कुतै निं ऐ। ते चाह् पीती, ओह् बी देसी चाह्, घरै दी देसी चाह्, क्या मजा ऐ। क्या नाम है सर आपका? नेपाल से आया सर, किशन बहादुर मेरा नाम। ओके, आपने ये जो सामान है, देख सकते हो दोस्तों, जो इन्होंने ये सामान रखा हुआ है, मैं बात डोगरी में करना चाहता था, इनको डोगरी नहीं आती है, अपने व्यूअर्स को भी डोगरी में नहीं, हिंदी में बताने की कोशिश करूँगा। ये बताइए, जो आपने ये सामान रखा है, ये क्या क्या सामान है, जरा बताएंगे? रुद्राक्ष लाया नेपाल से, शंख लाया, सालिग्राम लाया, केसर लाया, सालिग्राम लाया। अच्छा, ये कितने का है? ये 100 रुपए का सर। अच्छा, 100 रुपए का है। तो ये बॉटल्स में पड़ा हुआ है, ये क्या है? जंगली लहसुन का तेल। जंगली लहसुन का तेल है। ये हींग है बाबू जी। हींग है। कितने का है? ये 20 रुपए का। बाकी जी, आप सारा नेपाल से लाते हैं? सारा नेपाल से है। अच्छा, नेपाल से लाते हैं। ये शालिग्राम है नेपाल का। अच्छा। ये लोग को उल्टा दिखाते हैं। अच्छा। क्या होता है इसमें? इसमें क्या होता है? उल्टा नहीं देख रहे हो आप? उल्टा उल्टा दिख रहा है। हाँ जी, हाँ जी। उल्टा दिख रहा है। ये शालिग्राम है नेपाल का। अच्छा, अच्छा। क्या था? और नाग हो गया भैया। और गुगुल दूब हो गया मेरा भाई। गुगुल दूब भी है। हाँ जी। शिलाजीत? शिलाजीत है। अच्छा, ये है शिलाजीत। हाँ, जो ओरिजिनल। नाम तो काफी सुना था शिलाजीत का। जो ओरिजिनल शिलाजीत ऐसा होता है मेरा भाई। बताइए जरा। हाँ। तो ये क्या है? पूरा कांच की तरह टूटेगा। अच्छा। पूरा ज्वाइन करो, पूरा ज्वाइन हो गया मेरा भाई। ये क्या है? ये रुद्राक्ष है मेरा भाई। रुद्राक्ष है। हाँ जी। अच्छा, ये कितने का पैकेट है सर? ये सर 600 का है। अच्छा, 600 का है। ओरिजिनल रुद्राक्ष है, ये तो देखो, ये छिलका उतार के रुद्राक्ष निकाल दूंगा मैं। यहाँ देखो, इधर अंदर रुद्राक्ष है, ये इसका छिलका उतार के साफ करना पड़ेगा सर। साफ करना, फिर रुद्राक्ष निकलेगा, है ना? तो गोल गोल कैसे घूमेगा? ऐसे ही घूमेगा। सिक्के के ऊपर घूमता। अच्छा, सिक्के के ऊपर घूमता है, ये देखिए। ये देखिए। हाँ, देखो सर। पहलवान, क्या हाल है? ये तो है। हाँ जी। और कितने का है? और शंख ले जाओ भाई। ये शंख है, ये कितने का है? ये 800 का, ये 1500 का। अच्छा। ये 200 का। अच्छा। ये 300 का। अच्छा। दोस्तों, जो भी मचेल आ रहे हैं, इन भाई से जो भी आपको सामान खरीदना है, कोई भी सामान खरीदना है, इन भाई से जरूर सामान खरीदें। आपका नाम एक बार फिर से बताइएगा। किशन दमाई। किशन दमाई जी नेपाल से हैं। जो भी मेरे व्यूअर्स हैं, जो भी मेरे फॉलोअर्स हैं, सब्सक्राइबर्स हैं, कोई भी अगर सामान लेना होगा, इनसे ज़रूर लें। ये सामने आपको जो लंगर एक है, पहले नंबर लंगर है जो मचेल का, साथ में ही यहाँ पे बैठते हैं, इनसे आप सामान खरीद सकते हैं, जो भी है बिल्कुल सही रेट पे है। सही रेट। सस्ता रेट है। सस्ता रेट है। बिल्कुल सस्ते रेट पे आपको ये सामान मिलेगा, जहाँ से कोई भी चीज़ लेना चाहते हो, आपको जहाँ से मिल जाएगी। Thank U जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। भाभी जी, ये लेंगे आप? ये केसर है, ये केसर है, ओरिजिनल केसर है ये। जम्मू में लेना होगा ना अगर, ये ले जाओ। ये जंगली लहसुन का वो है, पानी है। जंगली लहसुन होता है ना जो, उसका पानी है ये। इत्थै इन्ना हिरख थ्होंदा ऐ लंगर वास्तै जाने आस्तै, आपूं बोलदे, "खाओ, लंगर खाओ।" किन्नी प्यार कन्नै, किन्ना शरधा कन्नै माता रानी दे भक्त न। पता बी लग्गना थल्लै कि'यां पुज्जे। खमीरा ते देसी चाह्, देसी चाह् और खमीरा। देसी चाह् ते खमीरा। हून अस जा दे हे बल्लें बल्लें अग्गें। मिगी थोह्ड़ी इ'यां पीड़ बी होआ दी ही, में सोचेआ चलो थोह्ड़ी हारी दवा लेई लैन्ने आं। मिगी इत्थै लब्भी गेआ देविका सेवा दल फ्री मैडिकल कैंप। सोचेआ दवा लेई लैना। इक मिंट रुकेओ। सर जी, इ'यां करो, इक मिगी ना टैबलेट देई ओड़ो दर्द आह्ली, इक टैबलेट, ओह् स्ट्रांग जेही होनी चाहिदी। एह् ऐ, इक, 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 दो, चार निं चाहिदियां, इक जां दो चाहिदी। एह् साढ़े बीर होर लब्भे, असें दवा लैती। एह् दवा, थोह्ड़ी पीड़ होआ दी ही। अगर तुस आंदे ओ, एह् आई गेआ देविका सेवा दल फ्री मैडिकल कैंप। जेह्कड़े बी भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर जि'नेंगी पीड़ तकलीफ होंदी ऐ, दर्द होंदी ऐ, इत्थुआं तुस फ्री दवा लेई सकदे ओ। कोई पैसा निं, 1 रपेआ निं। में बी इत्थुआं दवा लैती ऐ, मेरे कोला बी 1 रपेआ निं लैता। ते इत्थुआं असें दवा लैती ऐ, हून अस चलने आं अग्गें। एह् कल्ला बी I जंदा। इ'नें बी ध्याड़ी लानी होंदी ना। जिसलै अस मचेल औन्ने आं, जन्ने आं, एह् तुसेंगी हमेशा गुफा लभदी होनी ऐ। चले आं अस अज्ज दर्शन करने गी। एह् भोले शंकर दी गुफा ऐ, पूरा दर्शन कराने दी कोशिश करगे तुसेंगी अस। जय भोले शंकर, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव। एह् तुसें दिक्खी होनी गुफा, बड़ी गै प्राचीन गुफा ऐ, बड़ी मान्यता ऐ इस गुफा दी। जेह्कड़ा बी शरधालु आंदा ऐ, इत्थै जरूर मत्था टेकदा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, असेंगी ओह्दे अंदर बोलने दी अनुमति निं थ्होई, मगर वीडियो बनाने दी अनुमति थ्होई, परमिशन थ्होई। हून तुसें असें दर्शन कराई ओड़दे भोले शंकर दे। एह् छड़ी लौह्की हारी छड़ी मचेल दरबार जा करदी ऐ, एह् बी तुस दिक्खी सकदे ओ। एह् दिक्खो जी, ढोल नगाड़े। असेंगी बड़ा गै शैल देसी घराट लब्भेआ। घराट तुस समझदे होगो, अज्जकल ते मशीनां आई गेदियां न। पैह्ले जमाने च केह् होंदा हा कि घराटै कन्नै आटा लोक पींह्दे हे ते खंदे हे, ताकत बी होंदी ही। ते अस तुसेंगी घराट दस्सने दी पूरी कोशश करगे। पर दिखगे घराट कनेहा नेहा अंदरा, ते जुड़े दे रवेओ। इ'नेंगी पुच्छने दी कोशश करगे अस, मगर में हिंदी बिच्च गै पुच्छी सकगा, डोगरी इ'नेंगी औंदी नेईं ते ना एह् समझी सकदे। में हिंदी बिच्च पुच्छगा इ'नेंगी कि घराट दा केह् सिस्टम होंदा, केह् स्हाब। वैसे मिगी ते पता गै ऐ, जेह्ड़े साढ़े व्यूअर्स न जां फालोवर न जां सब्सक्राइबर न, जि'नेंगी नेईं पता ऐ, उं'दे वास्तै स्पैशल जेह्कड़ी वीडियो ऐ देसी घराट दी दस्सन जा करदा। एह् दिक्खी सकदे, जेह्कड़ा एह् थल्लोआं जेह्ड़ा पानी ऐ, एह् पूरा तेज भाव कन्नै पानी आवा दा ऐ। जेल्लै जेह्ड़ा एह् पानी पौंदा ऐ, एह्दे कन्नै जेह्ड़ा घराट ऐ, ओह् गोल गोल चक्कर फिरदा ऐ। जेल्लै ओह् फिरदा ऐ ते आटा भनोना शुरू होई जंदा। एह् तुस दिक्खो, पानी दा किन्ना तेज भाव ऐ, किन्ना तेज स्पीड दा पानी ऐ जेह्ड़ा ओह् चलै करदा ऐ। जा करदा में। एह् देसी घराट ऐ, दिक्खी सकदे दोस्तो। एह् मक्क पेदी ऐ, एह् मक्कें दा आटा ऐ, सॉरी, एह् मक्कां न। एह् मक्क ऐ, एह् देसी आटा जेह्ड़ा लोक बड़ा पसंद करदे न। अज्जकल ते मशीनां आई गेदियां न, मशीनें दे आटे बिच, इस आटे च जमीन आसमान दा फर्क है। उसके बाद क्या होगा कि वो आपसे आके आटा पूछेंगे, पूछेंगे कैसे आटा बनता है, मतलब कैसे है। हमें तो पता है, मैं भी लोकल, मतलब जम्मू का ही हूँ, गाँव का हूँ। अब आप मुझे बताएंगे मशीन के आटे में और उस आटे में फ़र्क क्या है, बताए। मतलब ये वाला जो आटा है, ये खाते हैं, इससे कोई बीमारी लगती है? इससे कोई बीमारी नहीं लगती है, नहीं लगती है ना? मतलब ये कितनी देर पुरानी ये मशीन चल रही है? घराट कब से चल रहा है ये? ये बहुत पुराना है। कितना पुराना है? दादा परदादा की है। अच्छा। हाँ। अच्छा। बहुत पुराना है ये। मतलब दूर से लोग आते हैं यहाँ पे, आटा ले जाते हैं? हाँ, उरी से आते हैं, इधर से आते हैं। जम्मू से? जम्मू से तो आते हैं। अच्छा। जो ये चीज ये है। अच्छा। आटा दो, ठीक देना है। अच्छा। हाँ। ठीक, मतलब इस आटे और मशीन के आटे में क्या फ़र्क है? जो मशीन फर्क है, जो मशीन का आटा है वो जल जाता है। हाँ जी। इसको टेस्ट कम। अच्छा। इसको ज़्यादा। इसका ज़्यादा है। हाँ। और इसका टेस्ट भी है और इसमें टेस्ट ताकत भी है। रोटी बनाते हैं ना, हाँ जी। तो वो बिल्कुल सफ़ेद। बिल्कुल, मतलब बड़ा फ़र्क है। ये सफ़ेद होता है, वो अलग टाइप का होता है। हाँ। मतलब हम तो यही खाते हैं, मतलब पहले खाते थे, हाँ। अब तो आपको पता है मशीन का ज़माना आ गया है। सारे मशीन का चल गया। तो अब ये इस गांव में यही घराट, एक ही घराट है या और भी है कोई? नहीं, और भी है। और कहाँ कहाँ पे है? दो तीन घराट है, मगर ज़्यादा यही चलता है। तो ज़्यादा यही चलता है? यही चलता है। तो अगर मान लो इसका अगर हमें इतना ये पीस गया, हाँ, हाँ। तो अच्छा। 2 केजी। अच्छा। तोल के उनको देना है, जिनका ये घराट है। अच्छा। हाँ। ठीक है, मतलब जैसे मान लो अगर आपके पास कोई आता है, हाँ। मचेल में यात्रा करने जाते हैं, हाँ। कोई वीडियो आपकी देखता है, मान लो आपकी कोई वीडियो देख रहा है, हाँ। आप उनको आटा देंगे? क्यों नहीं देंगे? जैसे मान लो अगर आपसे कोई पूछता है, जे हाँ। चक्की का आटा है, हाँ। घराट का आटा है, हाँ। आपके पास आएंगे, हाँ। इस वीडियो के माध्यम से या कैसे भी, आप उनको आटा देंगे? हाँ। जितना वो ले जाएं। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आंटी जी आपका। ये घराट मैंने आपको दिखाया है, हाँ। ये बहुत प्यारा और सुंदर घराट है। आजकल के ज़माने में ये घराट दिखने को नहीं मिलते हैं, आजकल के ज़माने में बिल्कुल नहीं दिखते हैं, मगर गांव-गांव में ये घराट दिखते हैं। ये देख सकते हैं दोस्तों आप, कितना सुंदर है। और ये पूरा जो पानी का बहाव है, पानी का बहाव जब नीचे पड़ता है तो ये गोल घराट घूमता है। हाँ। जब ये गोल घूमता है तो आटा ऑटोमेटिकली पीसना शुरू हो जाता है। हाँ। बहुत अच्छा लगा आंटी जी आपसे। जो भी आप इस वीडियो को देख रहा है, हाँ। आपके पास आटा लेने आएगा, आप आटा ज़रूर देंगे। दोस्तों, ये था घराट। अगर आप मचेल यात्रा में आते हैं, चशोती में छोटा सा गांव पड़ता है, यहाँ पे घराट है, एक बार ज़रूर आएँ, इस चक्की का आटा, घराट का आटा ज़रूर खाएं। ये मैंने आपको दिखा दिया। दोस्तो, में उं'दे कन्नै हिंदी बिच गल्ल की कीती ऐ? इस बास्तै कीती ऐ कि इ'नें लोकें गी डोगरी समझ नेईं औंदी ऐ। हिंदी बी इ'नेंगी बड़ी घट्ट घट्ट आवा दी ही, मगर समझी नेहे पा दे। मगर फिर बी आंटी जी होरें असेंगी बड़ा प्यार कन्नै, बड़ा हिरखै कन्नै असेंगी सनाया ऐ कि एह् आटा बड़ा शैल होंदा ऐ। जेह्कड़े बी भ्राऽ भाई सज्जन चशोती आंदे न, इक बारी इस चक्की दा आटा जरूर खान। जै माता दी। अगर तुसेंगी वीडियो शैल लग्गी होवे, माता रानी दे दरबार दे दर्शन ठीक लग्गे होन, माता रानी दा दरबार शैल लग्गेआ होग, ते शेयर, कमेंट, लाइक करना नेईं भुल्लेओ। जै माता दी, जै मां चंडी रानी, जै माता दी।